इब्रत न्यूज़ सां गॾु ग़ुलाम हुसैन ख़ासकली ऐं मुख़्तियार मक़वामा जी ख़िदमत में हाज़िर आहियूं। हैदराबाद जो फतेह चौक आहे जंहिंखे गुज़िरियल 4 ॾींहंनि खां जेको आहे सो मुसलसिल ही मेन रोड आहे जेको आहे सो मीरपुर खां हैदराबाद खे मिलाइण वारो। फतेह चौक ते 4 ॾींहंनि खां इंतिज़ामिया जी नाअहलीअ सबबि मुसलसिल पाणी मौजूदु आहे, जंहिंजे करे त हज़ारे माण्हू जेके गुज़रनि था उहे सख़्तु मुश्किलात खे ऐं परेशानीअ खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। इंतिज़ामिया रोज़ जे बुनियाद ते पाणी कढण लाइ कमु करे थी, पर इंतिज़ामिया खां बि असां पुछंदासीं त एॾो नाअहली जो मुज़ाहिरो छाजे करे थियो आहे। ऐं पाणी तव्हां जेको आहे सो साथी दोस्त ॾेखारींदो, तव्हां ॾिसी सघो था त हीउ दरिया जो ॾेख आहे। हैदराबाद में का बरसाति न आहे, हैदराबाद में जेको आहे सो ॿोॾि जो मंज़रु छो आहे। हैदराबाद जे हिन फतेह चौक ते निगरान हुकूमत रिटायर्ड चीफ जस्टिस मक़बूल बाकर साहब, सिंध हाई कोर्ट जो चीफ जस्टिस, सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान ऐं डिप्टी कमिश्नर हैदराबाद, चीफ इलेक्शन कमिश्नर हिननि मामलनि जा सख़्तीअ सां नोटिस वठे, छो त हिन वक़्तु बदिलियूं उन्हनि जे हथ में आहिनि। त एॾो इंतिज़ामिया जी एॾी नाअहली छाजे करे आहे। ऐं तव्हांखे असां ॾेखारींदासीं, हिते ॻाल्हि ॿोल बि कंदासीं। जेको आहे तव्हां ॾिसी सघो था, मुंहिंजे साथी बैकग्राउंड में ॾेखारींदो त हीउ पाणी जेको आहे ॾिसो त गाॾियूं जेको आहे हितां कीअं गुज़रनि थियूं। हितां कई फैमिलियूं गुज़रनि थियूं, जेके औरतूं मर्द ॿार सख़्तु मुश्किलात खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। ऐं सवें गाॾियूं जेके आहिनि सो हिन रोड सां गुज़रनि थियूं। हितां वरी जेको आहे सो हिन रोड खे परियां बंदि करे छॾियो आहे, उते पंप पिया आहिनि, हितां बि गाॾियूं नथियूं गुज़रनि। काफ़ी जेको आहे सो गाॾियूं जेके माण्हू मुसाफ़िर न कनि था उहे परेशानी। ऐं हिन सिलसिले में असां जेके हिते कमु करिया आहिनि उन्हनि सां बि ॻाल्हि ॿोल कंदासीं त हीउ रोज़ रोज़ पाणी हिते जेको आहे सो छाजे करे थो उथले। अचासीं त हीउ मामिलो अञा ताईं जेको आहे हल छो नथो थिए। पाणी हितां जेको आहे सो बीठो आहे। मुराजिद साहब, हीउ छाजे करे पाणी ही वासा वारनि जो जेको आहे पंपिंग स्टेशनूं दरिया खान पंपिंग स्टेशन ते नथियूं हलनि, जिन जे करे ही सॼे शहर जो सिटी जो पाणी अचे थो उहो नालो ओवरफ्लो थियो आहे। उनजे करे ही प्रॉब्लम थियो आहे, सॼी साइड खे तबाह करे छॾियो अथई। ऐं घणियूं ई कंप्लेनूं कयूं अथऊं वासा वारनि खे, DC साहब खे, AC साहब खे, अञा ताईं को तदारक न थियो आहे। ऐं साइड जी सॼी जेको आहे न ही इंफ्रास्ट्रक्चर बि तबाह थी वियो आहे। आवाम जे लाइ बि वॾी परेशानी लॻी पई आहे। अच्छा मुराजिद साहब, तव्हां ॿुधायो था त जेको आहे सो डिप्टी कमिश्नर हैदराबाद, कमिश्नर हैदराबाद, HGA वासा, हीउ सॼो कमु उन्हनि जो आहे, पर तव्हां पंहिंजी मदद इंडस्ट्री वारा कमु पिया कयो, उहे इंतिज़ामिया छो नोटिस नथी वठे। उहो हाणे इंतिज़ामिया खे असां इंफॉर्म कयो आहे, उहो वासा वारनि सां कंटेक्ट में आहिनि। उन्हनि जो चवणु आहे त कुझु मशीनरी असांजी ख़राबु आहे, जेका असां रिपेयर कयूं पिया ऐं हलायूं पिया। वॾा पंप हिननि जा बंदि पिया आहिनि, नंढा पंप हलाईंदा। अगरि वॾा पंप हलाईंदा न त हीउ प्रॉब्लम ख़तमु थी वेंदो। अच्छा, हिन जो हल छा आहे मुराजिद साहब? जो वाहिद हली वियो आहे त फुलेरी केनाल खे हेठि कयो वञे त जीअं हीउ नेचुरल स्लोप सां निकिरी वञे, या वरी पंपिंग हुननि जी स्टेशन जेका आहे उहा प्रॉपर फंक्शन करे त जीअं हीउ प्रॉब्लम क्रिएट न थिए। बाबा इहो हफ़्ते 10 ॾींहं खां वधीक थिया आहिनि, बल्कि महीने खां वधीक थिया आहिनि हिन हफ़्ते पाणीअ जे। सॼी इंडस्ट्रियल एरिया डुबी पई आहे। मज़दूर हींअर 2 बजे एहतजाज थींदा, वधीक एहतजाज थींदा मज़दूरनि जा। हिते जेके बि इंडस्ट्रियल एरिया न उहो बंदि थिए। जेके बि पाणी अचेसि थो न, इहे रुॻी फोटो सेशन आहे। इहो हिन खां पाणी हिन जो हल न आहे। पाणी अॻिते बंदि कयो आहे, लाज़मी हुनखे बंदि कयो। जेसि ताईं हू कोन खलंदा इहे पंप कोन खलाए सघंदा। केरु को कमु कंदो इहो रुॻी फोटो सेशन आहे। को बि हुन इंतिज़ाम पाण थो ॾिसे, सॼी इंडस्ट्रियल एरिया डुबी पई आहे। इहे पाठक हिनखे बंदि कया आहिनि। हुते पंप न कनि न कोन न हैदराबाद जे कमिश्नर खे फ़िक्र आहे, न हुनखे फ़िक्र आहे, न जेकी आहे न जेके साइड एसोसिएशन खे फ़िक्र आहे। साइड वारा बि हिते वेठा आहिनि, केरु तो कमु कोन थो करे। जेके HGA जो नालो आहे इहो, न को HGA वारो डायरेक्टर कमु थो करे, न इहो कमु थो करे। सभु जेके आहे न इंडस्ट्रियल डुबी पई आहे। बाबा महिरबानी करे हिनखे ख़तमु करे। रुॻो रोज़ जो मसइलो न आहे, रोज़ जो मसइलो आहे। इहा हिकिड़े ॾींहं जो न, हींअर त हींअर ॾिसंदे न त अॻिते हलंदो जेके इहा न सभु डुबी पई आहे। इंडस्ट्रियल बि डुबी पिया आहिनि। हीअ पंप खां हलंदो कोन थो, इहो पंप निकिरंदो, पाणी वेंदो किथे? पाणी वेठो वञे। जेको तव्हां ॿुधायो आहे त इंडस्ट्री सॼी मुतासिरा ॿुॾल आहे। डिप्टी कमिश्नर हैदराबाद, HGA जो जेको आहे डायरेक्टर, ॿियनि सां ॻाल्हि ॿोल थी आहे तव्हांजी? हा हुन त अॼु हुनजी विज़िट जी हुई, पर कोन आया आहिनि। 12 बजे हिनजी रखी त हेॾे विज़िट थींदी आहिनि, केरु कोन आया आहिनि। हेसि ताईं केरु कोन आया आहिनि। असां पाण हुते वेठा आहिनि। हींअर एहतजाज थींदो, वधीक एहतजाज थींदो, जेको सभु इहो ख़बर पवंदी।
इंडस्ट्री सभी देखिए ना, सब डूबी पई। लेकिन असां गुफ्तगू कई हैदराबाद में जो कोई हैदराबाद में जो कोई फतेह चौक जो इलाइक़ो आहे, मेन जो आहे सो फतेह चौक आहे, मेन रोड आहे, जिते हैदराबाद मीरपुर ख़ास के मिलाइण वारो मेन रोड आहे, उते ही गोॾे जहिड़ो पाणी मौजूदु आहे ऐं उते पाणी बीठो आहे। इंडस्ट्री एरिया वारा जेके आहिनि सो पंहिंजी मदद पाण जे तहत पाणी निकाल करे रहिया आहिनि, पर उहो पाणी उबतो ई उते फिरे थो ऐं वहे थो। काफ़ी जेको आहे सो इंडस्ट्री एरिया ॿुॾी चुकी आहे, माण्हू सरापा एहतिजाज पिया आहिनि। इहो सॼो कमु जेको आहे HDA जे डायरेक्टर जनरल जो आहे, HDA जो डायरेक्टर डिप्टी कमिश्नर हैदराबाद, वासा जो MD ऐं हैदराबाद जी इंतिज़ामिया, उन्हनि जो को ॾसपतो ई न आहे। हिननि जो चवणु आहे त इंतिज़ामिया खे बार बार शिकायतूं कयूं वियूं आहिनि, पर इंतिज़ामिया हिन मसइले खे हल करण लाइ को बि नोटिस नथी वठे ऐं मामले खे हल नथी करे। साथी रिपोर्टर मुख्तियार वके सां गॾु ग़ुलाम हुसैन ख़ासि के लिए इबरत न्यूज़ हैदराबाद।